बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। बालयोगी योगानंद महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। प्यारे भाइयों, आजेरो कार्यक्रम निमित्त हमारे भेनोई प्रभु राठोड एनेन जाताईन आज 1 वर्ष पूर्ण वेगे। वा। आणि पुण्यतिथी करताईन ओ निमित्तेती भजन भगवंतेर नामेरो आयोजन करे माय, हाव, चिंतन करे माय। संत केला, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, हा, तयाचा हरिख वाटे देवा। वा, वा। असे सुंदर असे ओनेर दी सुपुत्र जन्मेनाय, हाय सुंदर असो कार्य घडानलाय। सारी ओरो परिवार, नात्या पोत्या, बेटी जमाई से हाई कार्यक्रम सुंदर असो पार पाडरेच। आपण देखाचा कधी कधी तेरसो पण येनी तेरसो। हाव। आम गामेर नाम कोनी क्याळो, मन तेरसेर पत्रिका आवगी। सवार कार्यक्रम छ न ओर आंगेती फोन आवगो। हा। केलागो हमार तेरसेर भजन बंद छ केलागो। तेरसो। कहा? चार पाच भाई रहो, चार पाच भाई। हाव। मला कारण काई छ भा? काई छे केलागो, हमार भाई भाई विचार छे। छेनी। एकच केलागो तिरवी करेर छ, एकच कोनी करेर। हाव। एकच भजन करेर छ, एकच भजन कोनी करेर। कोनी करेर। करता एकच बाबा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी। हा। हाई खरोखर हाई परिवाराचे एकदम शुद्ध छ। करताणीन असे सुंदर बालक जन्मेनाय आणि हाई कार्य घडानलाय। वा। करताणी केला, तुझिया सत्तेने वेदाशी बोलणे, तुझिया सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझिया बळे. हा। ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. वा। वर्म हे जाणूनी शरण आलो. सेवालाल महाराज की जय। करून मान सेवालालेन याडी धरमणी रे बाळेना। मारो नमन सेवालालेन। धरमणी रे बाळेन, करू नमन सेवालालेन, धरमणी रे बाळेन। ओ मारो नमन सेवालालेन याडी। धरमणी रे बाळेन, करू नमन सेवालालेन, याडी धरमणी रे बाळेन। हे, हे। करू नमन ओ सामता मातान। वा भाई वा, भाई वा। हाक मारू ओ जेता भायान। बोल बोला। करू वंदन उमरी वाळेन याडी। धरमणी रे बाळेन, करू नमन सेवालालेन, याडी धरमणी रे बाळेन। ए, ए, आ। करू नमन हो, मारो नमन सेवालालेन। याडी धरमणी रे बाळेन, करू नमन सेवालालेन, याडी धरमणी रे बाळेन। ए, करू नमन गुरु ईश्वर सिंह। वा भाई वा, भाई वा। तारी गोरू माऊली आयो रंग। बोल बोला। हा, करू नमन गुरु ईश्वर सिंह। हा, हा। गोर बंदा माऊली आयो रंग। बोल बोला। अरे हरा दे मा सेवालालेन याडी। सेवालाल महाराज की। ए, हाक मारू बापू योगानंद। ओरे नामे मा भरो आनंद। अरे भाई बोल। करू नमन। करू नमन बापू योगानंद। वा, वा, वा। ओरे नामेम भरो आनंद। हा। बापूर नामेमच आनंद। हाव। योग अधिक आनंद। बरोबर, योगानंद कोनी काई? हा। असो बापूर नाम लेतो आनंद वच। हाव। अतराच कोनी। हाक कुकर भुलावो नायक नेतान। कोनी भुलुवो अन्नदातान। हाक मारुवो नायक नेतान। वा, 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 वा। कोनी भुलावो अन्नदातान। हा, हा, हा। हरो भरो देश करेवाळ। करू नमन मा बेटी मंडळीन। माता पिता मार भाई भेनेन। लेलो विष्णु, लेलो चरण मा विष्णु बाळेन याडी। हो, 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 हो। अशा प्रकारे खरोखर काई म्हणजे पामराशी थोर पण पायीची वाहन पायी बरी। पायी बरी बाबा। म कराई कुजू चेपल सोनेर जरी री। हाव। ओर जागा कत रच? पगेम रच। ओन माथे पले। हा। म कोई ज्ञानी छेनी, पंडित छेनी, काई छेनी। हाव। नव्हे ज्ञानशीळ, नव्हे बहुश्रुत, नव्हे ज्ञानशीळ, वा। दास मी दुर्बळ वैष्णव। होती गेला बाबा। हा। आजेरो वातावरण असो छ। हा। भेनोई एक सांप्रदायिक मनख्या र। हाव। एक सात्विक मनख्या र। र। भजन कीर्तन पोथी पुराण वाचेरो असो छंद र। हाव। जना केला गीता भागवत कृती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे। वा। अतरा भेनोन छंद र, एकादशी माई सामील र, मन एकादशी भकवणा बलाय पण म कोनी, मार आळो कोनी हो। हाव। कोनी काई? जना केला बाबा, हा एक संतेरो निवास। हा। काई केला? ई जे आता जे कार्यक्रम छ, एक जसो की एखादी बगीचा रच, बगीचा। हाव। आणि आपण बगीचाम जर चारो तिथे फुलही फुल रच। वा। आणि फुलेरो सुगंध आपण सेवन करेन, ओर श्वास लेन आपण संधी मिळच। जसो हाई एक आजेरो एक संत निवास चौथी गेला। हो, अरे संतेरो निवास। अरे संतेरो निवास जसो जाईरो सुवास। आहा, जाईरो सुवास। हरी कांदा बोलो गोविंदा गोविंदा, एक हरी कांदा बोलो गोविंदा गोविंदा। अरे संतेरो निवास। आहा। अरे संतेरो निवास जसो जाईरो सुवास। भिया जाईरो सुवास। हा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा। अरे रे रे रे, वेद पुराण शास्त्र कथा संत निर्मळ। बोल भाई बोला। निर्मळ निर्मळ जसो गंगा माईरो जळ। निर्मळ निर्मळ जसो गंगा माईरो जळ। निर्मळ निर्मळ जसो गंगा माईरो जळ। ओ हो। अरे संताचा भगवंत। वा भाई। अरे संताचा भगवंत देखो संतानंद कंद। हा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा। अरे संतेरो निवास जसो जाईरो सुवास। आहा। मेंढो जाईरो सुवास। एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा। हो, हो। काई मार मनेर काई छे। काई केला? चौविध जाण साई शास्त्री कारण 18ही पुराणे हरिषे गाती। हा। मंथुनी नवनीता तैसे ज्ञानंता। वा। वाया व्यर्थ कथा। हा, नि। जोरेन बोले, मने बोलता आवाज। हाव। कोनी के बाबा? बोला जोरे। होती केला वेद पुराण शास्त्र कच संत जन निर्मळ। हाव। निर्मळ निर्मळ जसो गंगा माईरो जळ। वा। संतच भगवंत, संत आनंदेर कंद। हाव, हम जोरे बोले की माटी असंच। केर नाम किधर? सुभाष बेरा। आणि ये भजने बदले माई, ये भेनेरो नानक्या। नानक्या बेटा सुभाष राठोड येन सामती 100 रुपया देमाच। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सुखी रखाड। केला त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव। तमेव विद्या द्रविणं त्वमेव सखा, त्वमेव सर्वं मम देव देव। कोनी काई? ऊ संत, केलाग नी? हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेद चारी बोलताती। वा। जत संत छ, वत भगवंत छ। छ। आणि जत भगवंत छ, हा, वत संत छ। संत? वा। छ। अरे संतेरो निवास। अरे संतेरो निवास जसो जाईरो सुवास। वा। वेंडो जाईरो सुवास। एक दारी गांधा बोलो गोविंदा गोविंदा, एक दारी गांधा बोलो गोविंदा गोविंदा। अरे ज्ञानराज तुकाराम देख मुक्ताई। ए हो। घटी पिसी रे जनाबाई अमर मीराबाई। घटी पिसी रे जनाबाई अमर मीराबाई। घटी पिसी रे जनाबाई अमर मीराबाई। अरे द्या धर्मेरो वत निवास। अरे द्या धर्मेरो वत निवास सदा सुखानंद। हा, एक दारी गांधा बोलो गोविंदा गोविंदा, एक दारी गांधा बोलो गोविंदा गोविंदा। अरे संतेरो निवास जसो जाई। हे संतेरो निवास जसो जाईरो सुवास, जाईरो सुवास। हा, एक दारी गांधा बोलो गोविंदा गोविंदा, एक दारी गांधा बोलो गोविंदा गोविंदा। हो, हो। आणि भजने बदले माही सुप्रसिद्ध असे हमारे गुरुवर्य हरिभक्त परायण परसराम महाराज, रेवाळ पांगरी तांडा, इने साम सुद्धा 51 रुपया देमावचो। धन्यवाद, धन्यवाद। वा। सेवाभाया सुखी रकाड। संत कसे रच संत? हा। एक संत जको जुने काळेर वात छ। जुने काळे। हा, वरकन घोडो रो घोडो। हा वा। घोडे बेसतानी ये पांगरी गामे समजा दुसरे गामेन जारो। जन काही रोड न र, रस्ता न र, काही वाहन न र, हा। उ घोडे बेसन जारो पांदीन। हा वा। आंग जको लंगडो बेठे रो। हा, बालको रिक्षा बेसन आरतो एक। हॅलो। वो काटे, वो काटे दिया काटे। ये भजने बदले माही हमार भांजो रोहिदास चव्हाण इन सामती 200 रुपया देवाचो। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सुखी रखाडा। काई केला? घोडे बेसन जारो छ, आंग जको लंगडो बेठो रो। वा। लंगडो संतेन कछ, हा। मन कलागो, वो आंगेर गामेन जायच। हा। म छू कलागो लंगडो, मन कलागो चलतो आयेनी। हा। पछ म काई करू कलागो संत कछ, मन जर कलागो तार घोडे बसाड लिदो भा, हा। तो तार अनंत उपकारे जाय। पण संत कलागो भा, घोडो अतरा काही बलवान छी चा, हा। ताकदवान छी चा, घोडो जरा कमजोर छ कलागो। हाव। आपण जर दोन घोडे बेसगे, तो घोडो झट बेस जाय कलागो। हा। पछ एक काम कर, तू लंगडो छी कलागो, हाव। तो तू घोडे बेसो कलागो, म पगे चालू छू। वा, शाबास। पण संत पगे चालेन लगो, हाव। आणि लंगडो घोडे बेसगो। संत कशेरे चमके रोज। हा। आणि हमारे शांताबाई पांडुरंग राठोड ये बाई सामती 100 रुपया देवाच। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सुखी रखाड। पछ ऊ लंगडो घोडे बेसगो। हा। आणि संत लार लार पगेती चाल रो। चाल रो। अब घोडे बेसो आंग लमगो नी। हाव। पछी संत लार रेगो। हा। आंग जान हुबर गो न आंगेती कच, ओ महाराज। हा। अरे काई भा कलागो? हा। अरे म काई लंगडो छेई, म काई पांगळो छेई कलागो। हा। पछ काई तू कुण छी कलागो? म छू कलागो डाकू। शाबास। लोकून कलागो म फसान हाणून लुटन ले जाऊ कलागो, चोरन ले जाऊ। हाव। आज तार घोडो तोन होटो म कलागो मळेनी। जन संत काई कच? हा। आपण काई करते? वो लार धासते, हाव। वोन भाटाती मारते, मारते। वोन गाळी देते। हा। पण वो काई कलागो? काई? ए बापू मार घोडो झल्ले जो कलागो। हाव। पण हाई वात केनी मत केनी मत केस कलागो। कहा? हा। तू काई माटीस भा कलागो? यार म घोडो ले जारो छू केनी मत केस केस करो कलागो। उ कला हानू कहा कलागो? अरे कलागो, ई जर वात समाजेन मालम वेगी। हाव। खरोखर जेन गरज छ, जेन खरोखर आवश्यकता मदतेर छ, वोन मदत कर कोनी। वोन मदत कर कोनी बाबा। वाह। करताय केलाग, आग लगी आकाश में झरझर झरे अंगार। हाँ। आग लगी आकाश में झरझर झरे अंगार, अगर संत न होते इस दुनिया में, हाँ। तो जल जाता संसार, जल जाता संसार। बदले बदले माही सुभाष प्रभू राठोड, ये भेनोरो बेटा, ओने सामती 50 रुपया, आणि जीवन सुभाष राठोड, ये भेनोरो पोतो, एने सामती 50 रुपया, पवन सुभाष राठोड, ये भेनोरो पोतो, एने सामती 50 रुपया, आकाश जानकीराम पवार, एने सामती 10 रुपया, आणि रामेश्वर उत्तम पवार, एने सामती 50 रुपया देवा। धन्यवाद, धन्यवाद। शाबाश, तिरकाड होती केलाग। अरे संतेरो निवास। अरे संतेरो निवास जसो जाईरो सुवास। आहा, जाईरो सुवास। एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा। अरे संत जन माता पिता कर संतेरी संग। वा, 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 वा। मेहंदीरे पता माई दळलो लाल रंग। हा, मेहंदीरे पता माई दळलो लाल रंग। मेहंदीरे पता माई दळलो लाल रंग। ओ। वा, वा। अरे केरो बालक संतेर वाणी। वा भाई वा, भाई वा। अरे केरो बालक संतेर वाणी अमृतेरी बुंदा। हा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा। अरे संतेरो निवास जसो जाईरो सुवास। वा, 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 वा। वेंडो जाईरो सुवास। हा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा, एक दारी कांदा बोलो गोविंदा गोविंदा। हो, हो, हो। पण सेज लोक कच संतेर संगत करणू, संतेर संगत करणू, संतेर संगतेम आसो काई छ? हा। जने जा की जने, संत संगत में लाभ घनेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा। कोनी काई? संत काई शिकावच? हा। संत शिकाव मनेन नाम। वा। संत शिकाव मनेन नाम। हा। संत शिकाव मनेन नेम। वा। नाम कु लेर शिकाव, हा। आणि जीवन कु जगेर जरो नियम शिकावच। वा, वा। केलाग संत शिकाव मनेन नाम, संत शिकाव मनेन नेम, हा। आणि संत जगावच प्रेम चरित्र केताणी। वा। जे लहारा वेगी वात, जे संत कार्य करन चलेगे, हा। जे महापुरुष कार्य करन चलेगे, चलेगे। पण आपेन कहाणी कच, हा। आपेन प्रेम जगावच आणि भजन कीर्तन काई छ, हाई संत आपेन शिकाय। वा, वा, वा। काई भजनेम काई मळच? हा, पिसा मळच। आणि आसाराम राठोड, ये भेनेरो बेटा, एने सामती 100 रुपया आणि परमेश्वर राठोड काई, एने सामती 10 रुपया देमा। धन्यवाद, धन्यवाद, वा। शाबास, शुक्रिया गाड। कोनी भजन तो पिसा मळच बा। हा। कोनी काई? आपण मोठेपणी दचो, आपण कोई ज्ञानी छे, पंडित छे, हा। आपण एक आदर करचो। हा। बा भला मेलेचा, कोनी काई? आपण कोई संतही छे, महात्मा बी छे, आपण एक गोर गावण्याचा। हा। काई? परंतु एक अभी असे ज्ञानी मनक्या बेटे छ, आपण हाई बापू भजन बोलो, एने कडे हो ज्ञानेरो भंडार छ। हा। आपण काही रुंगळी नाही छा, वो समुद्र छ। हा। पण तरी आपण वो सांभळच, ईज आपण मोठेपण छ। वा। काई? संत शिकाव मनेन नाम, संत शिकाव मनेन नेम, हा। संत जगावच मनेम प्रेम चरित्र केताणी, वा। पच करताणी न भजन कहा करेर छ? संत केलाग, पेला पियो हरि नाम का, आंखियां करो लाल। वा। भजन करो भगवान का तो क्या करेगा काल। वा, वा। जन केलाग, भजन करो एक बार।